अरे छोटो सो एक गांव। कृपा भई मगसिद्ध बना री ओ। हे धणी रो चार कूट में नाम। धोरा रे धरती ऊजळी, अरे ऊंची धोरा री धाम। जुग रा आवे जातरू रे, बना अटक्या सवां रो काम। तो भगत लोग देखो, भादवे रो महीनो होवे, मगसिद्ध बना रो बड़ो मेलो लागे और किसी प्रकार आवे और कांई केवे देखो। अरे हंसला बिना रे, अरे हंसला आलो रे आलो। अरे, अरे, कोटासर वाली। अरे, मगसिद्ध बना वाली। अरे हंसना। प्रेमी सज्जनों, आज री रिकॉर्डिंग साउंड री व्यवस्था करी है गुरु कृपा साउंड सिंधगरु निवासी, ऑपरेटिंग रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद जी सोनी सिंधगरु निवासी। क्या बात है! और आज रो जागरण लाग रियो है एक श्याम श्री मकसिद बना के नाम जागरण लागे है कोटासर गांव में बना री धाम रे ऊपर। और आज रा मुख्य कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया मियाकोर निवासी और आज रा म्यूजिशियन ऑर्गन प्लेयर भाई बलदेव राजस्थानी राशीसर निवासी। क्या बात है! और ऑटोपैड पर भाणु राजेश जाजड़ा नोखा मंडी निवासी और ढोलक प्लेयर भाणु भगवान पंचारिया मियाकोर निवासी और गायक कलाकार भी भाणु और झींझां और हुंकारा भैरूराम जी शर्मा देशनोक आला। बना री असीम कृपा है, जितना भी भक्त सहयोग में पधारिया है, समस्त भक्तगण जितना भी आज मकसद बना रे जागरण में विराजमान है, सभी भक्त सहयोग रे माने विशेष है और मकसद बना री हाजरी लाग रही है। अरे हंसला रे गावे रे गावे, अरे को सीतामढ़ो दास, अरे को सीतामढ़ो दास, उघोड़ो रे सीतारा पावे परसेवो, उघोड़ो रे, अरे सीतारा पावे परसेवो। अरे सीतारा, अरे सभी भक्त बड़े प्रेम और जयकार लगावे। बोल मकसद बना की, बोल सिद्ध श्री नखत बना।